पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखरे तोर पइया। महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। सोहे बिंदिया सही घाट डोंगरी पहाड़, चंदा सूरज बने तोर नैना। अचरा तोरे डोलावय पुरवइया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। मोर एक परिचय हे, जयदेव पूर्वे छत्तीसगढ़िया, एकर एक परिचय हे, कृष्णा कौशिक छत्तीसगढ़िया, हम सब एक छत्तीसगढ़िया भाई हन। हमन छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहि कहि के दुनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन जोरदार शोषण करे। आज 23 बछर हो गे छत्तीसगढ़। आज तखतपुर विधानसभा क्षेत्र के ग्राम पंचायत बेलमुंडी म हमन संगठन विस्तार के विषय म चर्चा करेन, साथ ही साथ एक क्षेत्रीय छत्तीसगढ़ियावादी राजनीति के विषय म हम आपसी गोठ बात करेन, विचार लेहेन। बेलमुंडी ग्राम पंचायत के हमर भाई मन, इहाँ के मन सब जुरियाए रहिन हे, हमर सियानो मन जुरियाए रहिन हे, अउ एक सार्थक चर्चा होइस हे। अउ सबे के एक स्वर म एक कहना हे कि छत्तीसगढ़ म एक क्षेत्रीय राजनीतिक दल के अति आवश्यक हे, जो ह छत्तीसगढ़ म निमगा छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के हित म बात करय अउ छत्तीसगढ़ के लिए बूता करय, हमर छत्तीसगढ़िया समाज के लिए बूता करय, न कि ये राष्ट्रीय राजनीतिक दल मन जो बूता बनात हे, छत्तीसगढ़िया मन ला बेवकूफ बना के शोषण करे के जो उदिम चलात हे, ये राष्ट्रीय राजनीतिक दल ला इहाँ ले खदेड़ के एक क्षेत्रीय राजनीतिक दल के मजबूती से हम सब समर्थन करबो, अइसे सब भाई मन आश्वासन दिस हे। निश्चित रूप से छत्तीसगढ़ म एक दिन छत्तीसगढ़ियावादी एक मजबूत क्षेत्रीय राजनीतिक दल म के उदय होही अउ सब भाई के म समर्थन हे। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता दी।